संगवारी हो, हमन मस्त रूम पहुंच गए, लेकिन उतरो कैसे? देखो ना, इतना कन सामान है, कैसे उतरो, समझ से बाहिर। ये देखो, एला अपन मस्त आगू में बैठ गए है। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के दिन के शुरू देखो, मैं कैसे मस्त नहा धो के एक नंबर मस्त तैयार होके करत हूँ। मस्त नहा धो डरे हूँ। अब ये देखो, अभी मैं प्रैक्टिस करत हूँ थोड़े से, प्रैक्टिस तो मोर होगे मस्त। संगवारी हो, अभी ना मैं मस्त खाना बनाए के चालू कर दे हूँ। अभी मैं बनाहूँ, ये दे, मतलब चावल चढ़ गए है, अब ये दे कढ़ाई तको चढ़ा डरे हूँ। अब आज मैं बनाहूँ मस्त गोभी, आलू, भाटा, बड़ी, अउ एहे का बोलथे, मतलब बस अतने बनाना है, ज़्यादा कुछ भी बनाना है नहीं। एक नंबर मस्त। तो चलो संगवारी हो, मस्त फटाफट से खाना पीना बना लेथन, काबर कि ना सुबह से कुछ खाए नहीं हो, एकदम भूख लगी जोर से वाला, बहुत जोर से लगे है। तो फटाफट से बनाथन, ओकर बाद खाबो खाना ला मस्त दबा के। तो संगवारी हो, मैं मस्त सब्जी बना के मतलब चालू कर रहे हूँ। तभी सोयाबड़ी मस्त भूंजत हों, काबर कि भूंजथे तो ओकर अलग स्वाद रहिथे ना, ओकर सेती। अउ आज मैं ना प्याज व्याज में फ्राई नहीं करत हूँ, काबर कि प्याज बहुत ज़्यादा महंगा संगवारी हो, 80 रुपये किलो चल दे, ओकर सेती। तो एदे मस्त मेथी भाजी, लहसुन अउ मिर्चा एमा फ्राई करहूँ मस्त एक नंबर वाले। तो चलो मस्त बनात हन अभी तो सब्जी ला। संगवारी हो, साग ला मेथी में फ्राई करे में एकदम अलग टाइप से मस्त सेंट आथे, एक नंबर वाले मस्त। हाँ, पूरा रूम भर भर के पता है, देखो मस्त मेथी में फ्राई करे थे, एक नंबर मस्त। अब चलो, ये जो सब्जी कटा है ना, ये मस्त फटाफट से डाल देथन। भाटा अउ गोभी बस एमे। तो संगवारी हो, मोर भात एक नंबर मस्त चुर गे हे। ये देखो पूरा, अब ये साग ह तको एक नंबर मस्त चुरत हे। अभी मस्त थोड़ी देर अउ लगही तो चुर जही मस्त। एकदम जोर से भूख लगत हे, कब चुरही ऐसे लगत सही में। तो संगवारी हो, मोर भात साग एक नंबर चुर गे हे मस्त। ये देखो, तो चलो मस्त खा लेथन दबा के खाना, काबर कि भूख तो ताबड़ लगत सही में। तो संगवारी हो, मैं मस्त उतना टाइम खाना पीना खा रहे हूँ, ओकर बाद में सीधा फ्लैट हो गए रहूँ संगवारी हो बिस्तर में। एकदम जोर से खतरनाक वाली नींद लगत रहिस न, तो सीधा सुत गए रहूँ। अउ उठे हूँ कितना टाइम, 6 बजत हे संगवारी हो, का बताऊँ सही में। एक नंबर मजा आ गई सोते में तो। अउ प्रैक्टिस करूँ कि गए तबला मन रखे रहे, दिखत ही होही, लेकिन नहीं करे हूँ एकदम। अब आलसी लगत, पता है, सोतो ना तो हाँ, इसने आलसी लगथे, कैसे हम नहीं पता। वही ला सुधारना है, मस्त बने बने रहना है। दोपहर के नहीं सोना चाहिए, लेकिन मैं गलती करता हूँ, नींद आ जाथे, काज करबो भाई, सुते लग जाथे ओका। तो संगवारी हो, अभी मोर एदे मस्त दोस्त आ गए हे, अउ आज इतवार हरे, मैं भुला गए रहूँ, सुते रहूँ ओकर सेती। तो आज मैं जाबो मस्त मार्केट, चंदन गोलू सन, कैसे गोलू? जाबो नहीं जी, जाबो ना। मार्केट। अउ ये मस्त गाड़ी पकड़ के आए आज ये दे। अउ यही गाड़ी में अभी ना हमन चावल लेके आए, मतलब शंकर उमर भेजे रहिस हे, वो आज नहीं, इसका लही मोर रूम पार्टनर रहते ना, तो ये दे इतना कुछ चावल रहिस तो उठा के नहीं ला सकते ना, वैसे तेला गाड़ी जुगाड़ के ना, तो यही हलाए रहिस गाड़ी, तो वही में हमन चावल लाए हन। तो चलो मस्त यही में चलथन, ये दे वाली स्कूटी मस्त अभी मार्केट। तो संगवारी हो, मैं मस्त जैकेट पहन रहा हूँ, काबर कि बाहर ठंडी होही, अउ ये झोला तको पकड़ रहे हूँ। तो चलो मस्त फटाफट से चलथन मार्केट। ये दे गोलू तको तैयार होगे मस्त। अभी हमन मस्त मार्केट पहुंच गए हन। अउ ये देखो, स्कूटी तको मस्त पार्क कर देनी है। पार्किंग रहिस पता है, मैं आज देखूँ स्कूटी लेके आन नहीं, फेर एकर पहले नहीं देखे रहूँ पार्किंग वार्किंग होही कि। तो चलो मस्त करथन मार्केट, देखथन का का मिलथे तेन ला। कैसे दाई, का का लाने हस ओ? मोर खाए के लिए कहीं नहीं। ए काय? हैं? बीड़ी कांदा? ए काय हो, बीड़ी कांदा? हाँ, उबले उबालते ला। मैं को खाओ नहीं खा। चल। संगवारी, मार्केट तो एकदम मस्त खतरनाक भरा है, शाम हो गए ओकर बावजूद भी हमन कम होही कहात हन, लेकिन बने हे मस्त। कैसे वो केला? केला 30 रुपये। 30 रुपये में ठीक है। हाँ, तो संगवारी हो, अभी हमर मार्केट एक नंबर मस्त हो गया। और देखो कैसे पकड़े पूरा, ये देखो सब सामान मन ले देखो, गोलू है तको पकड़े रहिस हे, तो झोला ल पूरा पैक हो गए। तो चलो अब मस्त चलथन फटाफट से घर। ए दे ला सामान पकड़ा देंव मैं ह। अब मैं जाहूँ मस्त फतेह मैदान, मतलब क्या है, फेमस मार्केट यार, कुछ कुछ सामान लेना है मोला। संगवारी मोर सामान है मस्त लेवा। अब चल गोलू। देखो न संगवारी हो, कैसे पकड़े हन सामान ला पूरा एकदम कोच की। चलो मस्त चलथन घर भाई। नैन लड़ा ले, नैन लड़ा ले, जिंदगी के आजा गोरी मजा उड़ा ले। संगवारी हो, हमन मस्त रूम पहुंच गए, लेकिन उतरो कैसे? देखो ना, इतना कन सामान है, कैसे उतरो, समझ से बाहिर। ये देखो, एला अपन मस्त आगू में बैठ गए है, और मैं यहाँ jelly jelly dance, belly belly dance करे। चलो भाई, उतरे लगही, रुक बे, हाँ, रुक बे, रुक बे, रुक बे, रुक। संगवारी हो, अभी मैं मस्त मार्केट से आहूँ और उतना कन सामान ला हो गए रहिस संगवारी हो, का बताऊँ सही में। ये देखो, पहले तो ये दादी के है, मतलब का हरे नहीं पता, नहीं जानो, पापड़ी हरे। ओकर बाद अभी मैं बनाहूँ भिंडी आलू के सब्जी, तो ओकर सेती भिंडी ला अलग कर देहूँ। और लाहूँ एदे मुरई और गोभी है और आलू है, प्याज है, फिर धनिया है और मटर है। बस अतने कन लाहूँ अभी। एकदम खतरनाक संगवारी हो। और चंदन के तको सामान रहिस ना, ओकर सेती अब्बड़ कन हो गए रहिस हे। कोई दिक्कत नहीं, मस्त सब सामान ला डरेन एक नंबर। तो चलो संगवारी, अब बना लेथन मस्त फटाफट से खाना ला, काबर कि यहाँ तो जानथो संगवारी, खाना बनाना अनिवार्य है, नहीं तो फिर क्या को खाएंगे। चलो मस्त बना लेथन खाना ला। तो संगवारी हो, अभी मैं मस्त खाना पीना बना के खा तको डरे हूँ मस्त एक नंबर। आज बना रहे हूँ संगवारी हो, मैं मस्त भिंडी, आलू और दाल और भात और मस्त दोस्त मन तको आ रहे हैं, मस्त तीन चार झन, सब झन मस्त एक साथ खाना खाए हन, एक नंबर मजा आ गया सही में। और मैं वीडियो नहीं बना संगवारी, रोज तो खाना खात हूँ, ओकर सेती इतना लेंगे नहीं बना हूँ। सुबेरे अभी तक वो खाना जो बना रहे हूँ, तभी वो का करूँ, क्योंकि मैं खुद नहीं बना हूँ। मस्त एक नंबर खाना वाना खाऊँ। और आज संगवारी हो, मेन चीज़ का बताऊँ, बर्तन वर्तन तक मांज के रखे हूँ पूरा एक नंबर। तो सुबेरे उठे के तको टेंशन नहीं, मस्त अपन आराम से उठना है, मजा आ जाही सही में। तो चलो संगवारी हो, अब मैं करता हूँ ये वाले ब्लॉग ला मस्त एडिट। टाइम लग जाही बहुत सही में, मतलब अभी 11 बजे तो संगवारी हो, 11 बजे अभी ये करते, मतलब ओकर बाद खाना खाए बाद प्रैक्टिस वैक्टिस तको करे हूँ, ओकर बाद अभी बैठे हूँ खाली होके मस्त। वैसे दोस्त तो कॉल कर रहिस, तो ओकर संग थोड़े बहुत गोठिया हूँ मस्त, इसने हंसी मजाक करत रहिथे ना मन ह, तो इसने टाइम हो गया संगवारी हो 11 बज के। तो चलो मस्त अब 11 बजे एडिट करते मस्त ब्लॉग ला फटाफट से। तो संगवारी हो, अभी बजत हे 1 और मैं पूरा ब्लॉग ला एडिट कर रहे हूँ सही में पूरा खतरनाक तरीका से। और मस्त संगवारी हो, मजा आ गया ब्लॉग एडिट करे में तको। अब ऐसे तो मजा आते रहिथे मोला, कभी मतलब टेंशन वाले काम नहीं रहा मोर, मस्त एक नंबर रहिथे। तो चलो संगवारी हो, अब मैं करता हूँ ये वाले ब्लॉग ला मस्त यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। ए काय? हैं? बीड़ी कांदा? ए काय हो, बीड़ी कांदा? I could be the one you talk to when you're feeling down. I could be the one you run to when the moon hits the ground. I can say what I'm feeling, but the words just don't come.